हम रोवल दवल छोड़ा ठीक बाटे के अच्छा रार मौगी आइल भाई जवन तनी कमे बोल मुंह कम चलाव ढेर बोला तड़ू गोइल बड़ी सखी सहेली के लेके तो माजा ले ले रही रही हां बोल ढेर बोल मैंने ढेर भाई मार कना के ना चला पहिल के लभरी है इनकर हां ना जी आई हो मैया इतना रुआई बोला था ना कि बाप रे बाप 10 साल पे आइल बानी नैहर में ऐसन जगह माई बाप ले जाके भट देले बाना ना कि कभी भी ये सोचा कि केहू बर बीमार पड़ गल जाता नहीं 1-2 घंटा के रास्ता बटे जाके देख आई माई बाप के ऐसन होइए नहीं खे सकत ऐसन घर में शादी ब्याह हो गइल बा कि हमेशा नतिया के बेटा दुखे देत देत एकदम हमार देह ही आधा कर दिया न सब एक बड़ी इनकर याद आवत अब इतना दिन की बाद आइल बानी तो कौन करत हम तनी बतिया क्वेश्चन बानो क्वेश्चन नहीं खो एक बड़ी बतियाए के मन करत है तो घंटी जाई कि ना जाई कहीं उहे नंबर आबा कि बदल देले बाना घंटी तो जाते हेलो हेलो तनी तेज बोली का हम तेज बोली हो चिन गनिया का जी हम तो तू कहीं रहू चिन्ह जाई कहाँ बानी बानी है जोनहरी के खेत में बाल लोगो रतनी जोनहरी के खेत में और तभी तुम्हें ठीक बना ठीक तो बढ़ले बा लेकिन तहरा याद में दिल में जौन प्यार बा अभी तक ले हम का बताई आ कैसे तहरा याद आगनी है हो 24 घंटा याद आई ना लेकिन का करी ऐसा घरे द्वार में चल गई बनी ना कि अब मजबूरी बाटे आपके भुलाई और बताओ आज है 10-15 साल होके जा रहल बा आज तहरा हम याद आईनी है तो काहे रोवत नहीं रोड तनी की हिम्मतिया वाला खेत में जनेरा बोले बनी जुनहरी यही में बाल लोगो रतनी सुनी ना आई ना मिले खातिर देखो उन्हें गांव जवार में मत बुलावो तो हम ही आई ऐसे आ जाना अमरूदो बाटे आमो बाटे लेकिन रोवल धोवल बंद करी हमको बड़ी दुख होता है आप रोवत नहीं तो मन तो करता कि रहतू तो गर्दन ध के दोनों भर पजा रोती अब एगने कब तो हम रो दे तनी ठीक बा हम खुदे आवत तनी मिले खातिर ठीक बा केहू नहीं खे ना ताको ले चल ना हमारा खेत में के भाई है सुगा हुल हुले ली अरे बतिया ली ना पहले आ बुझा तक घोपड़ा झुआरी चढ़तारी सा जेगने पहले प्यार करत रही ना सोची कि उतने प्यार अभी भी बाटे समझ में आइल अरे हमार करेजा अंतरी आओ ठीक बा आवत नहीं ठीक बा बेचारा कितना रोवत ना अगर आज भी हमको लेकिन कहीं ना शादी ब्याह हो गई तो का हमारे से शादी ब्याह करी हाँ ना करी चलो एक बार मिल लेता नहीं कुल बतिए कर लेता नहीं इतना रोवत ना बड़ी दुख भइल तो वही कहले रही बुची जी के गोबर हटा दिला तो ले में हटा देना भाभी ए भाभी की का करत रुगो गोबरा रवा के पानी हटावे के ना हटाई हां तनी रखो ना बात करी ना तनी जा तनी गोबर पिए के हारे में अरे सुन नहीं कि आई बिया हां आई बड़ी और तो सखी सहेली बनी जान तोड़ जब पढ़त रहनी तो अभी का भेंट भइल रहे सोचे नहीं तनी भेंट करनी यार कब पता चल जाए तो फिर तो जात नहीं नु तो जल्दी आई ना तो फिर आपके भैया खोजे लग नु तो लगन खिसी आई बनी तो घूमी नहीं गांव घर घरे में घुस जाए नहीं घर हटे नहीं वो तना ना घुमल जाला घरे में तो घूमे के मिलेला ससुर में जान तड़ू आजकल छान पान के रखत ना और वो तो हम समझते बानी आ घर में हमारे घर में तो कहीं जाए बोल जाऊं बैठो खाओ खाओ तब आए ठीक 2-4 घंटे में भैया के समझा दिए ठीक बेटे ना ठीक बेटे आ जल्दी आई ना तो लागम हमके बोले अरे तू कहां रह इसको करके भेज देली हां समझा दिए इहो बेटी ये आवे ली तो नैहरे घूमे में तबाह हो जाली एकदम से जा घूम हम तीन ओई बेरा हो गइल अभिले बताओ हम तो जनी है कि भुला गई हो लेकिन अरे बाप रे बाप ये कहूँ तनी एथी रहत नु फोटो तो तनी देख के जियारा जुड़ल थी बताओ आज 10 साल हो गई
बड़का बड़का मोबाइल रखतानी फिर भी कोनो सुविधा अवेलेबल नहीं है। आई देख कर ये वही ना वही तो तनी अरे बाप रे गोरी तू क्या हुआ वो ये जे का कर तोड़ा तू बैठ के हुआ की हुआ हां भुला गइलू। अरे बूढ़ा वो तोर जहाँ घर दुआर बस सुते बैठे के चाहिए बगीचा बने में ना रहे के चाहिए समझ लो। अभी बतियाइलू हा भुला गइलू इहे कहत रहलू हा। आई हो के करले बतियाई नहीं हमें तू के जानत रह के करे हम बतियाई नहीं हमें। अरे तहरा याद में है जे खतर ढलाई हो गई। तू हुआ अभी नहीं के तहरा चिन्हा। आई रे भगवान आई हो तू क्या हाल बना ले बड़ा है अपन चुप रहो तू जान रो का बदल ले बड़ा कैसन रहलो कैसन हो गइल बड़ा तू न जानत रहलू कि हम तारे से प्यार नहीं कर। कम से कम तोहरा तो हमरा के याद करे के चाहिए। अरे हम कहाँ कहाँ ना खोजली में रनिया तो हम ना याद कर पावत रनी हम कहाँ ना फोन करी विजेता भैया के 2 दिन पे 3 दिन पे खबर करता नी कि तनी मनी पहले तू चलत रहला था रोड पे के लड़की गिरत रहली अब तो ये कहू ना पूछिया सा। अरे गाँव घर का पिलियो नहीं कि सब पूछा थे भगवान। हाय है जनेरा बोले बानी हां शादी ब्याह हो गइल बना तो शादी ब्याह भइल भाई हो भगवान। अरे कोगो द्वार पे अगुआ आइला छ आस लगैले रनिया कि आ जाइबू काल आई हो। हम रोवल दवल छोड़ा ठीक बाटे शादी ब्याह कल और अरे तू का जानत तारू शादी ब्याह कल करे के रहे तो हम मोहिए ना कोले रहती है भगवान। अपन जिंदगी तू काहे इतना बर्बाद कइला कम से कम शादी ब्याह कर के तू का सोचल रहलू कि तू शादी कर ले तो हम कर ले। आई हो हाँ के अपन घर बसा लेवे के चाहिए घर परिवार देख के चले के चाहिए समझ नहीं। अरे कैसे हम घर बसा ली तहरा इंतजार में है जवानी एकदम पानी में चल गई है भगवान। देखी ना अब बस हमार बात मानी तो शादी ब्याह कर ले और खुश रही जिंदगी में। कर लो ना हमरा चलो कैसे बात करत तनी जी शादी ब्याह हो गइल बाटे तो हम के ने आपसे शादी कर सकी ना। छोड़ दो उनका के इहे प्यार करेलू। देखिए अगर हमरा से दिल से तू जवन सोचल रहलू वैसन हमरा मन दिल में ना रहल है। शादी ब्याह कर ली ना बात समझी ना अब हमार हो गइल बाटे तो हम के ने आपसे शादी कर सकी ना। अरे तू कर सकिलो हम ना नु कर सकिला हम लइका है। हम यही तरह मरो अब है मंदिर मठ में यही तरह जोगी बन जाए। अगर हम शादी भी कर लेम ना तो गांव समाज हमरा पे थूकी। गाँव समाज के तहरा आवता ने डर बता तू जहाँ बाड़ू हो जे खुश रह छोड़ दो हमारे यही हाल में हम यही हाल में मर जाई। देखा शादी ब्याह कर ला कले रही वहाँ के दवाइया छीट देम लात दवाइया नहीं छीटले ऐसे नहीं कीड़ी लेखा हो गल सब भिंडिया पर न तो इतना सुगर फरत रहनु कि क्या कहे के। अरे पगड़ी दवाई चल के मरले बनी आ आज लोबी ने पूछा ले दवाई मार दे बना दे मरले नहीं थी सुतर वस्तु दोनों घरी तू है तुम तूरे खाती आई रही कि ना मैं के एबार ना तू रही अब 2 दिन के बाद तू रही अब कहता कि हम दाल भात भुजिया खाइबो जा दूसर सब्जी के भुजिया बना दो चल ऊ ये ना का रे बुझे कहीं होते त भिंडिया बोल बता ये पर काहे खाती मार दने। अरे छोड़ दे बुढ़ा तो नहीं खाता रे नियर मैंने हम बुढ़ा गइली ऊ का भी रे के अच्छा राल मौगी आइल भई जवन तनी कमे बोल मुंह कम चलावा ढेर बोला तड़ू गोइल बड़ी सखी सहेली के घूमे चल जे तू सखी सहेली के ले आज का पहिया माने लगले आ जने को तो 10 बरिस पर घरे आवते माने बहनिए के याद में रही ना भर पुआर तो लेके माजा ले ले चल जल्दी ताकत रे तो चल के दुकान पर बैगन लेके आई जाए बैगन करे बूढ़ मर्दाना संग हां ई के कहत रे के करा से कौन घर हो पत्थर का आदमी है
हां हो आ कहां केने बाड़न तोरे बारे लात मुका बाकी बेटे चल ले बगनिया और तन चली त तनी चलता चली ना हमारे आइए। पता कि तोरे बारे हम हमारा के काहे तू पहले बनी अपने हम का शादी बियाह कइले रहत तारी बात मानी ना हम का अपनी बात जिंदगी बस जाई आपके समझ में। का जी ए जे का करतन जी क्या होता रे आ का ये बुढ़ाऊ का हो तू माने अभी ले जवाने बड़ा अभी हमरा का एकर त मर कर मुआ के का भइल जी आई बड़ माई इज्जतिया लेवे खातिर हमनी के का भइल हा जौन तनी इज्जतिया बाकी बा तू का करेल बा कहत कोई जा तनी औरतिया घर मिले होकर आवर फलनिया कि घरे का हो गल तनी मने बगैचा में तारी रहन बगैचा में है तार बाबू हन तारी रहन रही त तरह के केहू नैहर में बुलाई हो हम कौन गलती कर देनी तनी मने बताई अब हम मार काना के जरी नाचे लगबू पहिल के लभरी है इनकर हर ना जी ना जी आई हो मैया अरे बाप रे मर जाई मर जाई मर जाई चले आई हो बाप मैं बाप मोर त लागे लागी भूत बन हमारे लागला के डर नहीं खेकर आई हो बाप छोड़ दे ना। अरे भागो ये चल लेकर आई हो भाई अरे बाप रे बाप जल्दी से पाहुन के फोन करके आ जल्दी से जरा भेज यही बार तोरा मैं अगर नैहर में रहल चाह तो आवल चाह हो जाई त झूठ मूठ के झगड़ा लगा देली से तू हम आना नहीं मन है जा आँख से देखो नहीं जा भजाई झूठ मूठ के झगड़ा लगा ले जा तारा पति जब झूठो के कलसा हैं जैसे न पुआ बतिया बगनिया में तू निमन भइल निमन भइल भइल निमन लेके चले नो यारे के त मार एक छोरा बड़ा जल्दी तैयारी कर खाई ला पियल खा के मार मोटाइल बड़ी होकर तो होकर फलाना के चिलाना तैयारी कर के छोरा बड़ा ले चल के चल जल्दी अपना जीजा के बोलाई तब तैयारी करो बात करवा के जरी जाना है तो 5 दिन रह दो ये तुम तार बाबू के घर देबू कि ना तू आज तेरा सामने खड़े चलो चल हम आवत नहीं अब वही है